प्रार्थना किदे। ए माटीवाळा गोर, कुण बंजारा छी, तारे साई हमारो पान चालेवाळो छेचा। कारण हमारे सुखलाल बापू एमजी राठोडेन तमारे दरबारेम आये छा, ओरे आत्मान तीरकाळ शांती मळ करताणी आज तोन भजन रूपेती हाक मारेचा, इनवणी करेचा, अरदास करेचा, अरदास करे। करताणी ये भजने बद्दल हमारे आसाराम गोवर्धन पवार ये हमारे मित्र समिती, हमारे भजनी मंडळीन 21 रुपया दिने छ। धन्यवाद, धन्यवाद। कोण दिवस येईल कैसा नाही देवाचा। अरे सज्जनो, प्रत्येक वस्तूर गॅरंटी छ, वॉरंटी छ, पण ई पाच तत्व बंगला छ प्यारे सज्जनो, ये पृथ्वी तलावेर गॅरंटी कोनी लिदे, गॅरंटी कोनी। मुट्ठी बांधन आयचा, हात पसारन जायवाळा छा, जाय। मरण छोडेवाळो छेनी, छोडेवाळो। तोन मन जाणू छोडन, आजो जन्म मळेनी फरन। तोन मन जाणू छोडन। घरदार जाणू छोडन। सारी जोग जाणू छोडन। सारी टांडो जाणू छोडन। मन जाणू। तोन मन जाणू छोडन, असो जन्म मळेनी। प्यारे सज्जनो, पांडू महाराज सारी मळ जाय प्यारे सज्जनो, पण एकणा मनख्या चलेगो रे चलेगो, पुन्हा आता होटो आय करन गॅरंटी। करताणी ये भजने बद्दल हमारे पांडुरंग सुखलाल राठोड बापूजीरो मोठो बेटा प्यारे सज्जनो, आज ये पांडू मामारो नाम प्यारे सज्जनो परिसरे माई गाजमेलो छ की खरोखर मनख्या देखताणी प्यारे सज्जनो वळखच, मनख्या देखताणी। वळखच। वसो बेटारो नाम छ प्यारे सज्जनो। हा। करताणी वनु सामुदी 51 रुपया दिने छ, धन्यवाद, धन्यवाद। अरे वाह। वनूर साथो साथ बळीराम दासू राठोड, रेवाळ वरखेड, ये हमारे भाऊ सामुती सुद्धा 21 रुपयाचं, धन्यवाद, धन्यवाद। तोन मन जाणो। जाणू। आजी करो कामगिरी आता। काई आयनी भिया रे सोबत। किरती ती उरण पुर। आजी करो कामगिरी आता। काई कोनी लेगे रे सोबत। वा भाई वा। किती रुपये दी जाओ। तांडोळा जाणू छोड। आजी करो कामगिरी आता। काई करेवाळ छो प्यारे सज्जनो, फक्त आछो करो आछो, भला मत करो प्यारे सज्जनो। आछी करो कामगिरी आता, काई आयनी केरी सोबत। धन माडी पिसा हवेली प्यारे सज्जनो, दिखाय पुरता छ रे, सोबत सुतळीरो तोडा सगट कणदोरी छोडलं काई आयवाळो छेनी आयवाळो। भजने बद्दल हमारे गणेश भाऊ राठोड, रेवाळ वरखेड तांडा, वा, वा। वनु सामुती 21 रुपयाचं, धन्यवाद, धन्यवाद। हा। तोन मन जाणो। बेटा जाणो। घणे चलेगा काई जायवाळो। एक दन असे आयवाळो। प्यारे सजनो, साधु संत केमलेच प्यारे सजनो, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान, घडी घडी वाट काळ तुझी पाहे, अजून किती अवकाश। प्यारे सजनो, वेळ छे जा वेळ, जसो माळी बगीचा लगावच बगीचा, आछे फूल तोडच प्यारे सजनो, जो ई बगीचा लगामेल तो हमारे सुखलाल मामा, पण फूल माळी झलेगो प्यारे सजनो, फूल रेगो सुगंध चलेगो, सुगंध चलेगो। करतानी ये घटनेबद्दल हमारे भास्कर पवार, रेवाळ अचानक तांडा, ये हमारे मामा सामुती 21 रुपयाचा धन्यवाद, धन्यवाद। एक दन आस वाळा निसर्गेर प्यारे सजनो, एम आछे आछेर नंबर लाग जावच, नंबर लाग। करतानी ये घटनेबद्दल हमारे दाजी प्रकाश राठोड टांडेरो नायक, रेवाळ वरखे टांडा, ये हमारे भेने सामुती 51 रुपया दिनेच, धन्यवाद, धन्यवाद। तोन मन जाणो। आछी भलारी करो निवड। चारी वडी दिल घालो वाड। बांधिया तो। आछी भलारी करो निवड। वा, वा, वा। चारी वडी दिल घालो वाड। वा, वा, वा। तोन मन जाणो। बोलो, बोलो। आछी भलारी करो निवड, प्यारे सजनो। चारी वडीती लगालो वाड की आपण मरेवाळ छा पक्की प्यारे सजनो, येर गॅरंटी छ। पण आछे काम करो अन शेवटी कीर्ती रूपेती लार उरन जा उरताणी। करतानी भेटल्याबद्दल हमारे वंश संजय राठोड, रेवाळ सावंगी, खोराड सावंगी, हमारे भाऊ सामुती 21 रुपया आणि वनूर सातोसात वरोच नी, हा। वनू सामुती 21 रुपयाचं धन्यवाद, धन्यवाद। का केरेच आपण माणूस मरावे, पण कीर्ती रूपी उरावे। बाई सोबत आंबरेर पट्यो बांधन कोनी लारे, से जायवाळ छ। फक्त समधी सगा सणेमा नाता तगातामा आछे रो, ऊच शेवटेन कामी आवच, कामी। आवच। आज बापूजी चलेगो प्यारे सजनो, आज ये राठोड परिवारे बा होळीरो महान दुःख पडो होच। पण प्यारे सजनो, भगवान वनून सेवा भाया आस शक्ती द, आई दुःख निवारणा क, दुःख निवारण। आज बापे, प्यारे सजनो, बापेरो राज, बेटीन हरदारो, बोडीन हरदारो, बेटान हरदारो, आऊ मळेवाळो छेनी, मळेवाळो। बाप केर अधिकार संपगो प्यारे सजनो, आजेती अंक संपगो, अब बापूजी मळेवाळो। काही प्रयत्न करो, पण बाप होटो आयवाळो। करतानी ये भजनेबद्दल देवीलाल, हा, देवीलाल रामजी, रेवाड सिल्लोड, सिल्लोडे, रेवाड वडगाव, वनू सामुती 101 रुपया, 101 रुपया। हा, हमारे सिल्लोडे साहेब सामुती, हा, 101 रुपया दिनेच, धन्यवाद, धन्यवाद। बापूजी अब मळेवाळो। कत कत फोन लगाऊ रे नायकडा। तू तो से रे काळजेरो टकडा हो। हो, आज तीन बेटा, तीन बोडी, तीन बेटी प्यारे सजनो। 12 दनेती एके जागे प बेठेच। सारी मळ जाय पण बापूजी मळेवाळो कोनी। कळजेरा टकडा र, नानक्याती मोठो करेवाळो बाप र, पण बाप आब मळेवाळो छेनी, मळेवाळो। केना केना बोल। ए तारी बाईन लारा छोड चलेगो। 12 दन वेगे पछी माती कोनी बोलो। ए आंगणेमा बापू दिसे। ए तारी बाईन लारा छोड चलेगो। वाह भाई वाह, वाह। 12 दन वेगे पछी माती कोनी बोलो। ए आंगणेमा बापू दिसेनी रे। का केरेचा प्यारे सज्जनो, ज्याची होची हो त्याना नेली, माय बापाची आशा वाया गेली। पांडु महाराज भगवान दिनो तो ऊ लेजायवाळो छ। राजारो भाई रंकरो प्यारे सज्जनो, आसामीरो भाई भिकारीरो, पण मरण केनी छोडेवाळो छेनी, छोडेवाळो। आज प्यारे सज्जनो, जोडे माईती जोड एखांदी तम लाख रुपया जोडी ला प्यारे सज्जनो, अन वन खुटान बांधो, अन वन चारो पाणी मत करो, ऊ मारो एक बरस छुटन चले जावच, अन दुसरो जो कोई येडा मरू करच। वा रे वा। की जोडे माईती जोड चलेगो आज याडीरो, कतरा ऊपर दुःख छ प्यारे सज्जनो, जणू केरीच, मारो पति आज 12 दन हेगे माती बोलो कोनी, बोलो। बोल रे। केना केना बोल ए सेवालीन क्यो करन वाट तारी देखू। वाह भाई वाह, वाह। चारी वाडी देखा देखा नजर फेकू। तारी मुरादी मळेनी देखे रे। करतानी ये भजने बदल हमारे यमुनाबाई शिवलाल राठोड, रेवाळ सेवली तांडा, ये हमारे बाई समुती 21 रुपया दिने छ। धन्यवाद, धन्यवाद। माता माऊली प कवडा दुःख छ, ए परिवार प कतरा दुःख छ प्यारे सज्जनो। वा, वा। ए वर्णन हेवाळो छेनी, वर्णन हेवाळो। सेवालीन क्यो करन वाट तारी देखू। अरे भाई रे। नाही मोबाईल फोन कर देखू। वा, वा, वा। तारी मुरादी देखेन मळे। वा भाई। बोडी बेटी याडी प्यारे सज्जनो, सेवलीन केहणू, कदी पामणा केहणू करन वाट देखेच प्यारे सज्जनो। पण बापूजी प्यारे सज्जनो, कवर क्षेत्र बाहेर चलेगो, अब टावर लागेवाळो छेई, कायमेरा चलेगो प्यारे सज्जनो, वस मूर्ती दिखायवाळो छे, दिखायवाळो। केवळ विनंती करेचा, अरदास करेचा प्यारे सज्जनो, केना केना बोल। मारी भेनेन रे समजान केरी। बोल भाई, बोल, बोल। घडी घडी आठवण आव रे भाई। भेटान बोडी वर ठावले मरोरी। लाडली भेनेन बाई समजान केरी। वा भाई वा, वा। घडी घडी आठवण आव। तीन बेटा, तीन बेटी प्यारे सजनो, से रोरेच रे, सेन हारदारो छ प्यारे सजनो, पण डाये साणे लोक केरेच, रघुकुल शाही रीत बचन जाय, पण प्यारे सजनो, जान जाय पण बचन न जाय। चलेगो बाप केलागो, ई शेती रीत चली आवच, सेन समजा रे, सेन समजा। पण भगवानेर छ प्यारे सजनो, दोर टूटगी तो चुकेवाळ छेनी, चुकेवाळ। करन तम हामून विनंती करेचा, विनंती। गण गोता भावकीरो टूटगो आधार। भाई सारू बेन रोवच धारो धार। केरो जाधव छोडगो तम। गण गोता भावकीरो टूटगो आधार। वा भाई वा, वा। भाई सारू बेन रोवच धारो धार। केरो जाधव टूटगो आधार। सेरो आधार टूटगो प्यारे सजनो। तमेन हमेन सेन माहित रे, कोई रेवाळ। सत कीर्ति करो, प्यारे सजनो, काई आवाळ छेचा, दिखाय पुरताच मार बेटा, मार घर, मारी जोडी, या तर तारो काई छेचा रे, मुट्ठी बंद कर आये बंदा, हात पसरान जायवाळ छा, एकले आते एकलेन जाणू, एकलेन। जाणू। कारण तमेन हमेन तीन भाईन प्यारे सजनो, तीन भेनाचा, भेने पर ध्यान रखाडो, बाप चलेगो, याडी रेगीच। आई साधू संतेरो बोलचा, साधू संतेरो। बोल। कारण भेने पर ध्यान रखाडो, भेनेन सणे तेवारेन लावजो, तेवारेन। लावजो। रबिया गाल पडत रे विरणिया। फोन चालू रे ना, फोन चालू रे ना। रबिया गाल पडत रे। फोन चालू रे ना, फोन चालू रे ना। रबिया गाल पडत रे। अरे भाई। फोन चालू रे ना, फोन चालू रे ना। हो, हो, वीरान केणु छ। रपिया काल पडत रे विरणिया। फक्त तारो काई लागेनी हमेन, तारो बोल, तारो फोन लगा, हमेन वतराज आधार छ, वतराज। रपिया काल पडत रे। याडीती बोलावू तो ना बापेती बोलावू ए। वा भाई वा, वा। फोन चालू रे ना, फोन चालू रे ना। अरे भाई, फोन चालू रे ना, फोन चालू रे ना। ओ हो। का केरे छा प्यारे सजनो, ये लिखाणे माई वात छ, भाई भेनेरो नातो छ प्यारे सजनो। आज बापूजी चलेगो, सारी परिवार ठालो ठालो छ रे, पुन्हा आता आयवाळो छेनी आयवाळो। छोड चलेगो बापू, छोड चलेगो। वा, वा, वा। 12 दन एक उसेती बोलगो। बोल, बोल। ए देवी देवताम जान मलगो रे। छोड चलेगो, छोड चलेगो। अरे भाई, बोल, बोल। आहो, छोड चलेगो बापू, छोड चलेगो। मोठो परिवार बापू सेती बोलगो। देवी देवताम जान मिलीन हेगो पांडु महाराज। तमाम प्यारे सजनो, सवार ओरे जे भाटा छ, जे ओरे नामेरो भाटा मेलमेल छा, जे थडो छ, ओन माळ घालेवाळ छा, ओन गुलाल लागेवाळो छ, म्हणजे मनक्या माई छे, देवे मिलीन हेगो, देवे मिलीन। जातू जातू सेन बलगो, सगा सेणे गणगो तेने प्यारे सजनो, मनक्यारो गॅरंटीरो पुतळा छ, घडीरो भरोसो छेई केलागो, 12 बरस किसने देखा, किसने? देखा। करताणी भेटणे बद्दल हमारे किसन जीजा सोनवणे, रेवा पिंपळवाडी, येनु सामुती सुद्धा हमारे सोनवणे साहेबे सामुती 51 रुपया देण्याचा धन्यवाद, धन्यवाद। छोड चलेगो रे, छोड चलेगो। ए, वर पर बेटा बोडी फेर नजर। सुंदर मूर्ती दिसायली ओर। सुनो सुनो लगा घर दार मारो बाओ। आहो, करताणी हे भेटणे बद्दल लक्ष्मण चव्हाण नायक, रेवा माळेगाव तांडा, बापुरो मोठो जमाई। खरोखर प्यारे सजनो, आज कतरा 12 दनेती प्यारे सजनो, जमाई बेटे तरसते मेलच। मोठो भारते मायरो सण छ आज होळी प्यारे सजनो, हाव मनारे कोनी, बापुर दुखे मिलीन छ। करताणी हमारे जमाई साहेबे सामुती 51 रुपया दिने छ। धन्यवाद, धन्यवाद। वर पर बेटा बोडी फेर नजर। सुंदर मूर्ती दिसायली ओर। बोल भाई बोल। ए, सुनो सुनो लगा घर दार मारो बाओ। करताणी केर छ प्यारे सजनो, आज बापूर नामेती कतराक परिश्रमाती पै पामण आवगे। प्यारे सजनो, बापू कार्य आछा कर मेलतो, बापूरो रेणु आछो र, वागणूक आछो र, करणा पिंपळवाडी म्हणजे वडगाव पुरे प्यारे सजनो मराठा लोक छ, वंजारा लोक छ, संपर्क आछो र, कारण बापूजीरे श्रद्धांजली विषय आता जमा मेले छ। बापूरे आत्मान शांती मळ करताणी आपण वेळेर बंधन पाळताणी, आपण महाराज आमेले छ, ओनूर कार्यक्रम, हा? ओनूर कार्यक्रम हा जे प्यारे सजनो, हा, हमेन जे सेवा दिने, हमार पांडू महाराज के दिनो, वेळेर बंधन पाळताणी कार्यक्रम करा। आणू लाग रे भाया दोन यारो। आणू लागो रे खेलारो। मात समाप्त हेगो प्यारे सज्जनो। ये भजने बदल हमेन देन गई बापूजी रो मोटो बेटा पांडुरंग सुखलाल राठोड, ओनू सामुती 101 रुपया। खरोखरच प्यारे सज्जनो, जन महाराज केने हमारे पांडु महाराज खूब काही सेवा कीधे करन आबेलक प्यारे सज्जनो। हा, तो वरुण साथोसाथ रामराव सुखलाल राठोड, बापाजी रो नानक्या बेटा, ये दोई भाई सामुती हमारे भजनी मंडळीन 51 51 रुपया दिनेच। मारो कार्यक्रम समाप्त हेगो। जय सेवालाल।